जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि धीरवी सीजी ब्लॉग म। त आप मन कइसे हो? मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। मैं अभी बनाहा भाजी, ये भाजी का नाम हे कमेंट में बताहा संगवारी हो। त बने रहो। संगवारी हो, आज हमन बनाबो चना भाजी अउ भांटा। देखो, धो के ला चुके हंव, निमेर डारे हंव संगवारी हो। मस्त दिखत हे दे। चला, आज तुमन ला बतात हंव चना भाजी अउ भांटा के रेसिपी। त बने रहा वीडियो में एंड तक। पानी गरम हो चुके हे, अब एमा डाल देथन चना भाजी अउ भांटा ला। आप मन कइसे बनाथा, कमेंट में बताहा संगवारी हो, अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा नवा भाई बहिनी मन। बैकग्राउंड म बाजा चलत रहिस, ओला इग्नोर करिहा संगवारी हो। अउ ये दे बनात हन चना भाजी ला, डाल चुके हन चना भाजी अउ भांटा ला। त मस्त एला पका ले हन संगवारी हो, थोड़ा ज्यादा पानी डाल के बने टाइम म चुरथे, आधा घंटा कस म। त बने रहा वीडियो म। ये दे भाप के वजह से धुंधला दिखत हे। टमाटर, मिर्ची, फर धनिया पीसे हंव संगवारी हो, एला डालना हे भाजी म। अउ बने रहा वीडियो म। त एदे डाल चुके हे ना, स्वाद अनुसार नमक डालना हे, तहन मस्त पकाना हे एला। सब चीज डाल के, हल्दी वल्दी नहीं डालना हे संगवारी हो। त हमन इसने बनाथन, आप मन कइसे बनाथा कमेंट में बताहा। अउ मोर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, शेयर कर दे करा अपन भाई बहिनी संगी मन सो संगवारी हो देखे। अउ दीदी बहिनी सब देखे करा संगवारी हो, महू ल सपोर्ट करा। अउ एती मोर पति देव बा बनात रहे मुनगा आलू के सब्जी ह, चना भाजी ला नइ खांव कहिथे संगवारी हो, त बनाए लगही ना पति देव बा, त बने रहा वीडियो म। त संगवारी हो, एदे सुक्खा हो गे हे मस्त भाजी ह। त अब एला बघारबो संगवारी हो। त एला लहसुन म डार के बघारबे, त थोड़ा तीथू लगथे, यानी के कड़वापन लगथे। त हमन डालथन सुक्खा मिर्चा के, एमा बघारथन संगवारी हो। एदे टोर के रख चुके हंव। अब चला बघारबो, तेल डाल डारे हन संगवारी हो। देखा, अब एला बघारे के बाद मिलथंव। कोन कोन ला चना भाजी पसंद हे, कमेंट में बताहा जरूर। त संगवारी हो, एदे बघार डारे। वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट कर देहा संगवारी हो।